क्यों घुंघरू ही क्या जिसमें ठनकार ना हो, वो घुंघरू ही क्या जिसमें झनकार न हो, वो धनुष ही क्या जिसमें ठनकार न हो, वो कर्जा ही क्या जिसे चुकाने में आभार न हो, और वो युद्ध क्या जहां चुनौती स्वीकार न हो। अब आप नियम बनाते हैं तो ठीक है, नहीं तो चुनौती स्वीकार करते हैं। झुमरा के पहाड़ में जरूर कुछ नियम बनाएंगे। यदि रांची के विधानसभा नियम नहीं बनलै तो कसम है राड़ा माटी के। अगर रांची के विधानसभा में विधायक सबके औकात नहीं रहलै नियम कानून बनाए के, तो कसम है राड़ा माटी के अगला कानून झुमरा के पहाड़ में बनता है। अगला कानून झुमरा के पहाड़ में बनता है। काहे कहल गेल है मरता क्या नहीं करता। चल हमार पानी हमार पसीना, सरवा हमार पानी हमार पसीना, और बिजली जलते से खसीना। अब ना चलते। Subscribe now and press the bell. My कहाँ है, कहाँ है ना, तो की मने लगे सेटा बुझाई दियो। आज जन बहन गिला जवा के माई बनल हो, सही बहन गिला एक दिन एगो जीवे के माई बनतो। जीव बुझा है ना, माने एगो छुआक गो। आज जन बहन गिला जवाक माई बनल हो, सही बहन गिला एक दिन एगो जीवे के माई बनतो। और आज वो जन नियम गिला पालन करल हो, जवाक माई बनी के सही नियम गिला ओकरा तखनो पालन करे हतो जखन वो एगो जीवे के माई बनतो। यानी जवाक माई से जीवे के माई बने तक के सफर ट्रेनिंग सहीटा करम परब लागो। अब बताओ कोई डॉक्टरे झूठ क्या पारते ना कोई वैज्ञानिक के, बल्कि वो कहते यार तोनी तो फ्री में इतना सुंदर नियम, हमें 1 लाख रुपया लेके अगला करे कहे लोग के। अब की नियम लगाए तनी नियम गिला बुझाए दे। लाल लुगा ब्लू लुगा दादी साहब ध्यान देवे, सुने पावे तोनी? हाँ ना, हाँ ठीक। नियम लगे कि जवाक माये की नियम लाइन नहीं, जवाक माया चुई लगे ना, जवाक माया चुइल नाय चिरतो नियम लगे। ई नियमटा तो लगे जवाक माया खातिर। ध्यान दबाक कि नियमटा आजो किनियर काम आवे है और तखनो काम आते जखन जीवे के माय बनते। जवाक my बनते तखनो नियम आए और जीवे के my बनते तखनो एहन नियमटा है। तो आज जे जवाक my बनल हो चुइल नाय चिरतो, कहे ना चिरतो न, जैसने चुइल के ऐसा ऐसा और बुझाया जाता है तो इसने जवाटा और बुझाया जाता है। ईटा तो भाई गले जवाक माया का नियम। अब जीवेक माया की लगे दादी न, जखन वो जीवेक my बनतो तो 6 दिन 7 दिन 8 दिन 9 दिन नारता रहा है। नारता यानी एक एगो लुगाई नहायल नहीं धोवल नहीं तो चुलिया कखन चिरले, सही लगे ना। यानी आज अगर चुल नहीं चिरे का है, सही दिनों अगर चुल नहीं चिरे का है जखन जीवे के my बनतो। ओकर बादे की है कि जवाक माया साग नहीं खातो लगे ना, कि जवाक माया साग नहीं खातो। पीछू तक आवाज जाए नहीं। अब ई बार रखने के कहा नियम के बात करबे तखन टॉनिक दिगे, संस्कृत करबे तो हिंदी सबके देख के बात करे तो ना, तोहनी के बात करबो तखन तोहनी के नियम ले लेबो। पीछू आवाज जा है, my मौसी काकी जेठी दीदी सब जा है हिंदे को, तेरी हाथ तो डराई के काक की आवाज जा है। ए हरदिया लुगा पिनल दादी आवाज जी जा हो, सुने हैं, सुने हैं ना ठीक। तो जवाक माए साग नाय खाते कहे कि ओकर जवाटा हरा भए जेतै। ईटा तो भए गेलै जवाक मायक नियम। अब जीवेक मायक संग की हेतै यदि साग खाते तो न, जखन ओकर गर्भ में बच्चा रहतै और तखन यदि ओ साग खाते तो ओकर गिदर तक चेहरा में रौनक नहीं रहतै। रौनक माने बुझाई दियो, जैसे अभी बियाह शादी में बर बाबू अलगे फेस वॉश करो, कन्या में अलगे क्रीम पाउडर पोतो, उठा रौनक कहल जाए। यानी हमनी के भाषा में कहल जाए यदि जीवेक माया साग खातो तो ओकर गिदरटा घिसटहा देखातो। यदि जकरा मजाक लागो हो, कि गिदरवाइन जैसने मन तैसने बजका है, तो खाई के देखिया नहीं घिसट भेलो तखन कहिए हम क्या। अबरी किया हो कि नदी बांध पिछवाड़ी नहीं नहातो, हाबू दे के नहीं नहातो माने पिछवाड़ी। नहान दू प्रकार से भेल, एगो आगू बाटे डिंग ते फाड़े, एगो पीछू बाटे। डबका दोनेर फाड़े ना, एगो आगू बाटे से एगो पीछू बाटे से। तो जवाक माये पीछू बाटे डबका नहीं फाड़तो, काहे नहीं फाड़तो ना, ओकर जावाटा ढही जाते। वो यदि पीछू बाटे आइतो तो ओकर जावाटा पीछू बाटे ढही जाते। इटा तो भई गेले जवाक मायक नियम। अब एगो जीवेक my बनते तखन की नियम आए, तखन यदि उ नदी बांधे पीछू बाटे करी के नहा तो डिगबाजू दे के, तो ओकर जे बच्चा दानी जहाँ गर्भ धारण कर लाओ उटा दाएं बाएं पीछू घसकी जतो। कतना सुंदर नियम है कि नहीं? बड़का बड़का डॉक्टर फेल होते कि नहीं नियम के लिए? कतना कतना खर्चा है इगला खातिर, और हमने बिना खर्चा में इगला पार पाए जेबै। अबरी की है कि जवाक माया दही नहीं खातो, तो नहीं लस्सी खाई गेलो कि जवाक माया दही नहीं खातो, जवाक माया दही ही खातिर नहीं खातो कि ओकर जवाटा फुफड़ी जाते, जवाटा तो फुफड़ी जाते। अब जीवेक माया की रहता ना, जखन ओकर पेट में जीव रहता है और तखन यदि वो दही खाता है तो ओकर गिदर टेंग गलन पतन नामक रोग धरते। गलन पतन के मतलब देख, अभी हमर मास्टर छुबे तनी डांट लगतो, यदि हमर माया दही खाइत रहे सही टाइम तो हमर मास्टर हिंदे हिंदे लड़की जाइत लो। तो सही टाइम लगो दही के नियम। Are की है कि जावाक my करवट लेके नाय सुततो, हिंदे हुंदे नाय भेतो। यदि हिंदे हुंदे भेलो तो ओकर जावाटा हिंदे चाहे हुंदे भई जातो। जावाटा हिंदे चाहे बेरोजगार है लगी हिंदे चाहे हुंदे भई जेतो। इटा तो भाई जावाक मायक नियम। अब अगर यदि गर्भ में जीव रहतो और तखन यदि ओकर माये करवट लेतो हिंदे हुंदे तो ओकर गिदरटा लेका धंधा भई जेतो, आलसी भई जेतो, आलसी। जकरा मजाक लागो ट्राई कर लिया, करवट के सुतिया पता चलतो अगर गिदरटा आलसी भई जेतो, हिंदे हुंदे। सेटा भई गेलो जीवेक नियम और जावा के नियम। Are की है कि माने तातल धिपल पड़ल नहीं खाते, नियम लगे ना। तो यह खातिर नहीं खाते कि भाई ओकर जावाटा माने हदकी जाते पोड़ी जाते, इटा नियम है। इटा तो जावाक मायक नियम भई गेलै। अब जीवेक मायक की भेतै ना, यदि जीवेक माया तातल धिपल पड़ल खाते तो छोटा सा उदाहरण दैया रोटी से। रोटी तो जखन पोड़ी जाए तो ओकर में करिया करिया भई जाए। अब तनी तोनियो ध्यान दे, करिया करिया यानी कार्बन, करिया टा कार्बन है ना। हमो तनी कम पढ़ल लिखल इधर लगी कहबे, करिया माने कार्बन। तो इंसान के जिंदा रहे खातिर की चाहिए? ऑक्सीजन। कार्बन ओकर उल्टा लगो, बस सिंपल हो कि माया यदि कार्बन खेतो असर तखन माया जे चीज करतो, माया गाना सुनतो तो असर गिदरवा के करतो, माया यदि नाचतो तो असर गिदरवा के करतो, माया खातो तो असर गिदरवा के करतो। तो माया यदि पोड़ल रोटीटा खातो तो पोड़ल रोटीटे करिया यानी कार्बन डाइऑक्साइड हानिकारक चीज लगो, यदि माया खातो असर गिदरवा के करतो। यानी साइंटिफिक प्रमाण हो फर्क के, साइंटिफिक बड़का बड़का विद्वान, बड़का बड़का डॉक्टर जे अमेरिका फ्रांस जर्मनी विदेश से डॉक्टरी पढ़ाई पढ़ी गए हो, ओखनी कहतो कि के नियम टा बनायल हो, ओकरा देखाओ ओकर गोड़क पानी टा धोई के कितना सुंदर नियम बनायल हो। तो सहीटा लगे जावा के मतलब कि आज जे जावाक my बनल हो एक दुनू जीवेक my बनतो, जावाक my बन के जन नियम गिलक पालन करतो, सही नियम गिलक ओकरा तखनो पालन करे हतो जखन एगो जीवेक my बनतो। अबरी तुम बताओ तो जे इतना 17 को 18 को जो बाहर के पर्व कर ले वाला से की फायदा हो? तनी बुझाओ हमका। आहो कोनो बस पैसा के खर्चा हो, खाली देखा देखी। आज नौतन भोजी के खाली नया पिंडक चक्र तुम्हें पर्व कर लगलो। सच्चे कहो यदि नौतन भोजी गिला के प्रत्येक सप्ताह में कह दी एक एक पर्व करेगा हो ना, वो कर तो खाली एगो शर्त नौतन लुगा दी है। माने हमने देखा देखी करे लगले, बड़ंगी करे लगले। रे बाबा हमने बड़ंगी करे वाला लोग ना लगिए, हमने निरन महीना जेठ महीना के रोदे खाटी के खाए वाला लोग लगिए। काहे नहीं समझा, काहे नहीं बुझा, ककर देखा सीखी करे लगला बताओ। सही कहियो आज जितना नौतन भौजी आओ चाहे नौतन दीदी गेला गेल तुम ससुर घर, अखनी के नौतन नौतन लुगा नहीं दी और कहीं पुरना लुगा कर वो बाहर के परब एको नहीं करतो। सच्चे कहियो को नहीं करतो। तोहनियो ट्राई कर ले जनता के लग नतन बियाह भेलो। भौजी यदि नहीं मुंह फुला दिलो तो बेकार गई है। सही खातिर हटी हमें विनती कही हो, हमने परंपरा भिन्नु है, हमारा नाचे के तरीका भिन्नु है, हमार बजके के तरीका भिन्नु है, हमारे खाए के तरीका भिन्नु है, हमारे सब तरीका भिन्नु है। जब हमें भिन्नु लोग लगिए तो काहे अपने संगे जाके मेसाए जाइए? हमार चिन्हा खराब भेतै कि नहीं भेतै? हमें यदि भिन्नु लोग लगी और गाजा जाके ढुकबै तो क्यों चिन्हा पड़तै? नहीं पड़तै। हमारा चिन्हा चाहे भाई, हमार भिन्नु पहचान, हमें साइडे रहो, हमें आगे रहो। हमरे देख ना नेता के लिए बड़का बड़का स्टेज देख, हमें स्टेज नहीं दे, हमें हमारा स्कॉर्पियो ठीक, हमार भिन्नु चिन्हा हो भाई। अपन पहचान हमें काहे खत्म करबो? हमर पहचान भिन्नु हो। तो सैनियर हमनी भिन्नु पहचान हो, हमर बजके के तरीका भिन्नु हो, हमार बजके के तरीका भिन्नु हो। कैसे से कह देबो? अभी जितना बाहर के लोग बैसल हो क्वार्टर रखने के डाक रखने के इतने कहीं कि तो रोजे कहे कि हमें झारखंडी लगियो, झारखंडी लगियो, चल तोरा झारखंडी सर्टिफिकेट दे दिलियो। तो चार गो शब्द बजक, काड़ा माड़ा पीड़ा डाड़ा, काड़ा पीड़ा माड़ा डाड़ा, नहीं क्या बात? तो की कहते? काड़ा पीड़ा डाड़ा मारा रो कहते, अड़ो नहीं क्या भारत मजाक लगे की ट्राई कर, हम याद लड़ाई लड़ाक बारिया के रो कहते, रो हिंदी जीवटी बहराए के रो अड़ो गर्दन के ढुकाए के नहीं के भारते। यानी जे बनवल है ना ये प्रकृति, जे सृष्टि जे बनवल है ना, सब लोग के भिनु भिनु अपन एगो अलग पहचान है खातिर देला कि वो क्षेत्र तक वो राजा लगो भाई। आसान लगे, मजाक नहीं लगे, नहीं कह पाते काड़ा, वो कारा कहते, कारा ड्यूटी बाहर आ जाते, हमें ड्यूटी गर्दन दी देख, काड़ा ड्यूटी गर्दन दी ढुक जाए, काड़ा पीड़ा भेड़ा, वो कहते भेड़ा। तो सेटा हमार नियम लगाई, एटा हमार खूबसूरती लगाई, एकला के बचाए के रखा, एटे हमें कहे ला। और आज नहीं, हमें 8 महीना से एटे सबके कह रहा है। और देखाई हमरा के लोग नहीं जागे के चलती, बाहर के लोग तैयार हो गेलो, अरे छोड़ा के रोक रे, नहीं सब के जगाए के जीतो तो हमने की करबे? तखन हमरा फर्जी केस मुकदमा तैयारी शुरू कर दिलाते अपने। कहले छोड़ा बड़ी तेज हो, एकरा कंट्रोल कर, नहीं तो इधर सुतल लोग के लगे जगाए जीतो तो हमने के भागे भेतो। मजाक नहीं कहियो, हमार लोग के बल्कि हमरा हमरा हमार से बाहर के लोग हमरा मानथिन और हमर बात सुनथिन कि देख कुछ छोड़े की कहो रे, बहुत तेज हो छोड़ा, अपन लोकवन के जगाए के जीतो हमनी के भाग गया, हमार लोग हमरे गायर देओ कि नेता बनतो, ए बाप नहीं बना के नेता तो नहीं बनिया ना। और कहले गए कि सोते हुए समाज को जगाने जाओगे तो नींद खराब करने के लिए पहला थप्पड़ खुद खाओगे। हमो जाना है समाज हमार सुतल है लोग गिला सुतले हथिन झारखंड के लोग, हमें नींद खराब कर रहा है तो थप्पड़ तो खा लिए बेते और खाए रहा है रोज, खासकर नेता के लिए तो खूब कहतीन और चमचा गिलाऊं कहतीन क्या उसके पीछे काहे लगता है रे हो नेता बनेगा। हम के लिए हाँ तो बलिया का पीएम सिंह को लोग सांसद बना दिया, ये बिरंचिया डेढ़िंचिया कहाँ का था उसको विधायक बना दिया, तो हम तो यही का है, कौन सा दिक्कत है? हटे तो झारखंडी के लोग के मानसिकता हो कि बाहर के लोग के अखनी स्वीकार कर ले तो, लेकिन घरे के गीता रखने आज जगवे ले निकलल है सेटा के अखनी स्वीकार नहीं कर पालथिन। तो खैर हमरा नेता से मतलब न कहे, हमें माए मौसी में हमर काका जेठा दादा सब लगे, एखनी खातिर हमें लड़ रहा है, जे शोषित है जे वंचित है, ये लड़ाई टी हमाक लगे। तो अच्छा करम परब के बात कर ली ना, इटा तो है कुमार बहन की कथा। अब बहुत जन हमरा क्वेश्चन करे कि अरे कुछ बहन के तो बियाह हल बादो करम परब करे, एकर माने की लगे? I think ना नूतन जगह बियाह भर सकनी, एटा को मतलब बुझाई देयो कि बियाह कौन महीना में हो बहन गिला के मैक्सिमम ज्यादा से ज्यादा फागुन महीने, फागुन माने फरवरी मार्च अप्रैल, यह महीने के लिए बियाह भेवो हो। वो करम परेला करम परब करे कखन आवो बापे घर? भादर महीना, यानी 5 महीना 6 महीना बादे आवो। ध्यान दिए 5-6 महीना बादे मने ज्यादा से ज्यादा बहन गिला माई बने के तैयारी शुरू भई गेला हो। मैक्सिमम बहन सब माई बने तैयारी शुरू भई गेला हो, गर्भ धारण भई गेला हो, तखन उ बापे घर आयल हो। तो बहुत जन कहे यदि माये बनतले यार करमे परब करे खले तो ससुर घर करतले, तो हम कहले सुनना हमार शरीर पे एगो फोड़ा और फुंसी भेवे तो 17 गो लोग के कहे कि हमरा इसने इसने बुझा हो, ओकर शरीर से एगो नूतन शरीर के आविष्कार भेतै, माई एगो नूतन शरीर बहराते ना भाई, ओकर शरीर से एगो नूतन शरीर बहरातै तो ओकरा कैसन कैसन बुझेते भाई, वो लोग के कहते कि नहीं कहते? कहते ना। हम एगो फुंसी के हाल 17 गो लोग के कह दिले हमरा फुंसी भेला हो, तो ओकर शरीर से एगो नूतन शरीर बाहर आते, वो लोग के कहते कि नहीं कहते? तो ससुर घर ककरा कहते? ससैया अभी 5 महीना भेला है, पुरनाइल नखै, ओकर दिल के करीब ना है, मने अच्छा से दोस्ती ससैया से ना भेलै, गोतनियों से ठीक ठाक बोल चाल ना भेलै, ननंदियों से ठीक ठाक बातचीत ना भेलै। एके गो लॉक है जकर से ओकर ठीक ठाक बात भेलै अपन पति से। तो पति तो मर्दाना लगे, ई जनाना लगे। एगो जनाना के हाल मर्दाना के कैसे कहते और कैसे बुझते बताओ हमका। तो सही खातिर उस ससैयो के कह नहीं पा रहा है। ससैया 5 महीना के लगे, अभी पुरनाइल ना है, गोतनियो 5 महीना भेलै, ननंदियो 5 महीना भेलै। सही खातिर बापे घर आवे है, यहाँ 20 बच्छर 21 बच्छर 18 बच्छर जितने भेलै यहाँ काटी के गेलै, यहाँ सब लोग ओकर अभी अपन लगे आई के सुनैते कि हमरा इसने इसने बुझा हो। बैठा जी बैठी देखा नहीं आराम। हटे नहीं आयल बाद उ करम नाचते। अब हटो के की मतलब है सुनाई दियो। अमेरिका के वो कहानी सुनो यो, अमेरिका अमेरिका सुना ना नहीं दादा सब तो तोने सुन ले, अब पढ़ल लिखल नोनी सब तोनी अमेरिका जाना, अमेरिका सुना लगना तोनी पुरना के लिए अमेरिका के नाम सुना ला। इटा एगो विदेश है, 7 समुद्र पार खूबे दूर, हुआ के लिए तोरा हवाई जहाज से जाए तो बहुत दूर एगो देश है। हुआ एगो मने जे मजदूरी नली साफ करे ओकरा 2 लाख टका महीना है। सही देश की कहानी सुनाई देखो। जैसे हमने कोई बहन जब माई बने वाला भेबो तो हॉस्पिटल जाओ, हॉस्पिटल जाओ ना, कोई बहन जब माई बने वाला भेबो हो तो हॉस्पिटल जाओ। सैनिर वो देश जाओ हॉस्पिटल जा है, जखन वो हॉस्पिटल जा है तखन डॉक्टर साहब में खूबे पैसा ले है, डॉक्टर साहब में खूबे पैसा ले है। और कई बगल के जो देखे वो घाटा, वो घरवा में जो हुआ एगो डॉक्टरनी पैसा लाओ तो इलाज कर दो, खूबे पैसा ले। एक तो ऊपर से कही घरवा जो वो घरवा में ओकरा सुया नहीं दे, ओकरा दवाई नहीं दे, ओकरा पानी नहीं चढ़वे, की करे ओकर संगे नाचे ले कहे, नाचे ले कहे ओकरा घर में लेके के। और कौन नाच, अब डांस ना है, करम नाच, स्टेप गोड़ हिलाई के ऐसे आगो पीछू करी के कहे नौकर जो बच्चा टा जो जन्म लेता है वो नॉर्मल डिलीवरी से जन्म लेता है। यानी सोच के लाखों रुपया तनख्वाह दे, लाखों रुपया। तोनी के यदि मजाक लागो तो मोबाइल में गूगल देख ले, dancing for birth, dancing for birth website टिक नाम लगो, जन संस्था चलो का नाम लगो, डांसिंग फॉर बर्थ सर्च कर लिया। यानी लाखों रुपया पेमेंट देल बाद बहन की कराए सिर्फ नाच है। हाँ हटे रहे कि ओकर संगे डॉक्टर रहे, डॉक्टर बतबो ऐसे नाच वैसे नाच, हमार डॉक्टर के जरूरत ना है, हमार पुरखा नियम बनाए दिलाए करम नाच। यह करम नाच तो 1 लाख रुपया दई के नाचे में वो है, कहे गिदरवा नॉर्मल डिलीवरी से बेहतर। तो उगला नियम हमार पहले से हो, 1000 साल पहले से नियम हमार चल रहा हो, और हमने लोग के उगला के अनफॉलो कर दिलो, उगला के मतलब नहीं समझ लो, उगला के महत्व नहीं समझ लो। सही खातिर आज हमने जितना भी मैक्सिमम डिलीवरी 10 गो में 8 गो चीर फाड़ से बेबो, हॉस्पिटल जाके बेबो, 2 गो घरे बेबो, क्या कि हमने अपन जिनिस के खत्म कर दिले। सही लगे कि नहीं लगे? दादी की कहना फूसी करे, हमें कैसे सुनना, सही कहो ना, सही लगे ना? कब में हमें गिदर लगे तोर चूल पकी गला, हमारे एक्टी नहीं अभी पकल है तो गिदरी लगे तोर खातिर हमें। तो हमार नियम गेला कितना सुंदर कितना श्रेष्ठ है, लेकिन हमने की करला छाड़ी दिला। एगो कहावत कहले गेला जे नाचते से बाँचते, तीटा स्पेशल वो माइट टिके वो बहन टिके कहला जे बच्चा के जन्म देतो कि जैसन हिसाब से तय नाचबे वैसन हिसाब से तोर गिदर जन्म लेतो। और अगला हमने पहले से 1000 साल पहले से नियम ही परंपरा गिला चली आ रहा हो। बस यह परंपरा गिला यह नियम कानून गिला बचाई के चलिया ताकि हमने के आने वाला दिन लोके के गुलाम ना भे पड़ते। और हमार मने राज रहे तो भीख कहे मांगबे, राज हमर लगे, माटी हमर लगे, जतल करल हमें आए, इगला बसाइल हमें आए, तो हमें लोके गांव आचरा फैले के भीख काहे मांगबे? अरे भीख दिए बल लोग तो हमें लगिए और देले आए, अभी नियम से देला है, हमें सुपिया भीख देला है, भीखो देला है ना, तो हमें सुपिया देला है। और जो एगो सेठ जी की दुकान हाथ में दे तो अभी दुगो गायर देते भीख मांगता है। यदि को ट्राई करना हो तो अभी तो कोनो एगो मार्केट दुकान भेज दी, कोई सेठ जी की दुकान एगो भीख मंगा के, ओहो भीख देता है लेकिन दुगो गायर देता है और दूर से देता है, दूर हट दूर से देता है। और ओकरा घर भेज हमर my मौसी काकी जेठी दादी ठीक कैसे देता है, सुपे देता है। ओहो लोकवा के भीख सुपे मिलता है। तो सुपे के माने की लगाए कि अरे भीख मांगे वाला हमें तोरा ईटा सोची के भीख दे ना कि एकर हमर दुआरी के बाद तोरा कहीं और भीख नहीं मांगे तो जो सुखे रही है। सेटा लगे सुपे के नियम कि मांगे वाला भी भरल भुरल रो पुरल रो और दिए वाला भी भरल भुरल पुरल रही है। से लोग से संस्कृति हमार है और हमनी दोसरे के ढुकाई देलक सेटा के नुकसान भेला भेलै कि नहीं भेला है। तो सही खातिर अब थोड़ा सा बुझाई दैये नया गिदर सबके कि आज 32 के जब खतियान के लड़ाई भेल है, एकर बाद और भी लड़ाई लड़बै, खनन नीति के लड़ाई लड़बै, उद्योग नीति के लड़ाई लड़बै, अनुसूची 5 के भी लड़ाई लड़बै। अनुसूची 5 माने एकदम छोटा शब्द में कहल जाए, अनुसूची 5 के मतलब ग्राम सभा के महत्व। अनुसूची 5 ई खातिर लागू होना चाहिए कि हमारे गांव कुछ भी एक तो नहीं भेल तो बड़ा बाबू कहाँ ना कहाँ गला सरवाई के आंख देखा, हमरा घर हमर जमीन हमर, हमर जमीन है थाना पकड़ और हमरा आंख देखो हो। तो सही खातिर अनुसूची 5 लागू होना चाहिए और पूर्णतः लागू होना चाहिए। तो अनुसूची 5 के मतलब ग्राम सभा, यदि बड़ा बाबू हमारे गांव ढुकते तो हमारे गांव ग्राम सभा के जब मान्य लोग लगे तो ओकरा पूछी के ढुकते। डीसी भी यदि हमारे गांव एते तो हमारे गांव पुराना लोग गेला के जब ग्राम सभा के मेंबर लगे ओकरा पूछी के ढुकते कि आपका गांव में ऐसा ऐसा मामला है, जाए कि नहीं जाए, ये कहते तभी एते। सेटा लगो ग्राम सभा के महत्व कहले गेलै ना विधानसभा ना लोकसभा, सबसे बड़ी ग्राम सभा। ये लड़ाई के अभी बहुत लड़ाई है, आरो लड़ाई है, निजक पहचान के भी लड़ाई है, सब लड़ाई लड़ल जेतै लेकिन धीरे धीरे लड़ल जेतै। अब थोड़ा सा बात करल जाए, चूंकि एगो ट्रेंड चलल है 1932 के खतियान, इटा के एक आम व्यक्ति के एक माने साधारण से साधारण किधर के समझे तो कि 1932 के खतियान की लगे, काहे कि एकर से पहलू आंदोलन भेल है, ऐसा बात नहीं कि एकर से पहले आंदोलन नहीं भेल है, भेल है, लेकिन जैसे बड़का बड़का तेज लोग गेलै, मीडिया के बैठल लोग गेलै, हमर गांव नेता के लगे सवाल कर है, अखनी आग बक करे लागल, जानबे ना करे कि भाई जैसे वो कहल है कि हाँ जी नेताजी आप 1932 की बात कर रहे हैं तो 1932 तो अंग्रेजों के टाइम का है, कैसे इसको आप जेन्युइन मानते हैं। तो हमने नेता के लिए पीछू आ जाल, ठीक है कोई यार तो 32 टा आजाद नहीं भेलो तखने के की कहबै, तो हमने कहे नेता उगला के आओ हमने सवाल के उत्तर दियो, आओ आगू बढ़ के हमने उत्तर दियो, तो हमने उत्तर दे दिया जय कहतो कि 1932 तो अंग्रेजों के टाइम के लगो, ओकरा इतने कहिए कि जैसे बहुत सारा दादा सब आयलो जो थाना से आतुन कि 107 के धारा 307, 314, 376, 302, 353, 153, 188 माने 510 तक जो धारा गिला है इगला कब के लगे। थाना से बहुत सारा दादा सब अपने पूछे कि धारा गिला कब के लगे, कि धारा गिला लगे 1860 के, कखने के लगे कानून गिला 1860 के, यानी 1932 से 72 साल पीछू, सरवा 1932 के बात कर रहे हैं, 1860 के कानून चल रहा हो 1932 के बात कर रहे हैं। तो हमने ठीक उत्तर है, संविधान के माना है ना देश में, राष्ट्रपति भी माना है, प्रधानमंत्री भी माना है, और न्यायपालिका और कार्यपालिका, विधायिका और पत्रकारिता सब माना है संविधान के। तो संविधान के अनुसूची 9 है, 12 अनुसूची में अनुसूची 9 आवा है, अनुसूची 9 में 284 को कानून है, ओकर में कानून नंबर 209 में सीएनटी कानून के 3 गो धारा ऐड है। कौन सीएनटी? 1908 में बनल सीएनटी, 1908 में बनल सीएनटी आज देश के संविधान के शोभा बढ़ाए रहा है। तो जब 1908 के कानूनवा चलतो तो 32वां माने में की दिक्कत हो? एकर से पहले अखनी के इगला के गजरा मोरे बुझेबे नहीं कर रहा कि 32 माने सीएनटी की लगाए, 1908 की लगाए, तो अनुसूची 9 की लगाए। अनुसूची के मतलब अभियो नहीं जाना है, खैर तोने यहाँ विधायक थे पढ़ल लिखल लाई जाने थे तो आ जाने चाहे ना जाने, पढ़ल लिखल चाहे जेल है, जे नाय लड़ते जे नाय बोलते जे नाय करते ओकर रैखो की फायदा आ नाय रैखो की फायदा। तो पहले के नेता गिलाठिन जेकर से पहले हलथिन, ऐसे 15 साल 20 साल पहले जखन आंदोलन भेल हलै, 10 साल पहले, तो अखन उत्तर नहीं रहलै की कहबै। अभी एगो गिदरे कह दे है कि 1908 में सीएनटी बनल हो, सीएनटी कानून अनुसूची 9 में हो, अनुसूची 9 यानी ब्रह्मशास्त्र संविधान के ब्रह्मशास्त्र लगे अनुसूची गिला तहाँ शामिल हो तो 32 कहे नहीं चलतो। एक्चुअली 32 यह खातिर नहीं चलतो कि नियम बनवे वाला सब बाहरी। विनोद बाबू हटे कहल है कि झारखंड राज 2 दिन में अलग भय जतो, लेकिन चलतो के सेटा बताओ। झारखंड राज 2 दिन में अलग भऽ जेतो चलैतो के। की कहलिए? अनुसूची 9। तो जब ये कानून के लिए अनुसूची 9 में है उटा फॉलो भई रहा है तो फिर झारखंड में ही खातिर मान्यता नखो कि विनोद बाबू कहे के कहलो कि झारखंड 2 दिन में अलग कर देबो लेकिन एकरा संभारतो के एकरा चलैतो के। विनोद बाबू हमेशा लाइन कहल है कि झारखंड 2 दिन में अलग भई जेतो, झारखंड 2 दिन में अलग भई जेतो एकरा चलैतो के। आज भी सवाल है कि चलैतो के, आज भी सवाल है कि राज के चलैतो के चला रहा हो? अरे सीएमवा भले गुरुजी के बेटा लगो, अगर पीछू कुर्सी जे दोगो बैठल हो क्या लगो? एगो हुगली नदी के सुप्रियो भट्टाचार्य लगो, एगो गंगा नदी के पिंटू श्रीवास्तव लगो। विनोद बाबू की गलत कहल हलै? विनोद बाबू की गलत कहल हलै? उ तो अट्टे कहल हलै कि चलैतो के। आज भी अबरू डबरू छबरू के चलाए रहो राज्य, मजे से चलाए रहो। 600 करोड़ के कोयला चोरी भई रहो प्रत्येक महीना धनबाद से, कहे सब बहरिया लगो, सब बाहर एक लोग। मकसद है झारखंड के लूट के ले जाना। लास्ट झारखंड में बालू तक ना छोड़ो तो अखनी दामोदर नदी के पानी खिदराई के छोड़ दो तो छाक छाक पीते रहिए। अभी खिदराई गेलो ना तो एखनी जितना लोग आयल हो एखनी सिर्फ और सिर्फ मनसा हो झारखंड के लूटना, कोई नहीं। जेनविन तो जाके टेबल में जाके बैठ के ठीक से सोचिए, अंदर से रिपोर्ट पता करिए, जहां जहां संपन्न क्षेत्र हो कोलियरी क्षेत्र, एक एक को दरोगा में माने डीसी और पीसी तो दूर के बात है, एक एक दरोगा में 10 लाख 15 लाख दे के तबादला ले हो आओ कि नहीं? उतना तो छोड़, जहां बालू के जहां तो देखिए ना, अरे सही राजगंज जगह पार कर देखे पेट्रोलिंग वाला टॉर्च मार मार पार करे, 10 को देख कोयला हमने गिन लिए, 10 को पार कर पेट्रोलिंग पीसीआर गड़िया सरवा लागल आगू और कहतो हम जनता के रक्षक है, घंटा रक्षक है। बल्कि जनता को डर लगता है आपको देख के, अब जनता को डर लगता है, आप दानव और राक्षस से भी बुरे दिखते हैं भाई। 10 को हमने गण के देख लिया, 10 को पार कर ले कोयला को ओवरलोड, नंबर प्लेट भी नखो, नंबर प्लेट भी नहीं रहती। अरे एन जहां चढ़ गेलो बेटा ककरा सुन तो चढ़ाई के पार कर देते। यानी कोयला शायद कतरास से कहीं से उठल था या तेतुलमारी क्षेत्र से, तो जिम्मा हले राजगंज के देखले राजगंज के पीसीआर लटकल, हमरा डर नहीं लगे। ऐसे हमार वीडियो एसपीडीसी सोबिन सुनते हैं, टेंशन न करे। राजगंज के पीसीआर देखे टॉर्च मारा, इसने टॉर्च मारे पीसीआर में, भोज भोज टॉर्च मारा। सामने निकले तने धार करके देखिए रे की कर रहा है, नहीं इशारा कर रहा है, कोई दिक्कत नहीं, निकलो बेटा निकलो। ये स्थिति है राज्य के। और मैक्सिमम जितना लोग आओ लोग बाहर लगो, काहे कि तक झारखंड के बेटा यदि पुलिसो लगो ना ओकर में सेंटिमेंट हो गया अपन राज्य कहा लुटबै, लेकिन वो मजबूर हो, वो कहां हो, एगो हार्डली एसआई बनल हो। झारखंड के कोई बेटा अगर ऊपर तक आओ तो हार्डली एसआई बनल हो, एगो दूगो यदि सीओ तक बनल तो वीडियो में अपनी ना खो, अखनी बड़का डीएसपी बनी के ना हो, तो सही खातिर पूरा प्रेशर आओ अखनी के, अखनी काम ठीक से करे ले नहीं पारो। और बाहर एक लोग मकसद हटे हो, वो कतनों को हम संविधान का पालन करते हैं कसम खिया दे, वो कुछ पालन नहीं करो। कोयला देख के आए लाओ, जन दिन कोयला खत्म भये तो यहाँ क्यों नहीं तो एक मकसद हटे आओ। तो सही खातिर तय करना हो कैसन लड़ना हो, क्या कि लड़े तो फिर तो लड़ना तो तय हो, अगर नहीं लड़ना तो मरना तय हो। अब दो में एगो चीज तय कर कि मरना हो कि लड़ना हो। अगर लड़के मर ले तो है सकल आने वाला जनरेशन बाँची जातो, अगर लड़ के मरले तो आने वाला जनरेशन बाँची जातो, और ऐसे मर गए तो तोर सभ्यता संस्कृति खत्म भए जेतो। और खत्म भेलो कि नहीं भेलो भाई, इतिहास तो सभी पढ़ल है, नोनी इतिहास पढ़ल है, इतिहास में है पूरा पाषाण काल कि 10,000 बीसी पहले पूरा पाषाण काल था, 10,000 से हिया तक मध्य पाषाण, तो ओकर बाद नव पाषाण, तो ओकर बाद ताम्र पाषाण, तो ओकर बाद कांस्य युग, तो ओकर बाद बुद्ध काल, ओकर बाद मौर्य काल, गुप्त काल, राजवंश, मुगल वंश, अंग्रेज काल। अब बताओ राण वंश कहाँ गए, राण सभ्यता के कने ढुकाई दिलाई। इतिहास में तोर संग छेड़छाड़ करल हो कि राण सभ्यता जे हमने बच गए, राण माटी राण लोग की मजाक लगे कि मजाक नहीं लगे। यानी पत्थर काल से ठीक बाद पत्थर काल यानी शिकारी युग, यानी ढेका मार के मार ले और ओकरा खाई जो। लेकिन हमने कौन काल के लागिए जब हमने खेती करे सीख लिए। और खेती तो करम पर रे भाई, 9 प्रकार के बीज मने की खेती के मतलब, यानी हमने दुनिया के खेती करे सिखलिए। सही काल के राड़ काल हमने की यहाँ कहल जाए। ओ काल के लोग के खेती करे सिखैले तो लोग एक जगह रहे लगले, घर बनैले और बाप के बाप भाई के भाई कहे लगले। नहीं तखन शिकारी युग जन्म लेलो और के कने दौड़लो कोई नहीं जानो। शिकारी युग हले, शिकारी युग पढ़ले हवा तो ढेका के पत्थर के तीर माने हथियार बनल, चेरे चिनगनी पशु पक्षी मारलो, खैलो, पानी पीलो और भटक के दूसरा जगह चल गेलो। यानी जब से हमनी संसार के एगो नया सभ्यता दिलिए ओकर में लोग एक जगह रहले, खेती करे सिखले और हटेक चलती दुनिया जितना दूर आयल है सेटा राड़ सभ्यता कहल जाए। लेकिन राड़ सभ्यता के कहीं जगह इतिहास में नहीं हो, कहे साजिश। हमने पहचान सदैव मिटाई के साजिश भेला है, आज से साजिश फेर भेला है। और उतना तो छोड़, इंग्लैंड जखन इंडिया आयल हलो तो 1865 या 1765 कंफर्म नहीं हो, शायद 1865 लगलो, मान के चल 17 या 18 लगो, 1765 लगो, जे अभी लगो मान के चल। साइड टाइम एगो कानून बनल हलो Indian succession act, H.H. Risley अंग्रेज के एगो बहुत बड़ा विद्वान लगलो, वो एगो कानून बनवल हलो इंडियन सक्सेशन एक्ट। यानी उटा में लगलो धार्मिक मान्यता, शादी ब्याह करना हो तौर तरीका हले कि इंडिया के लोग कैसे करतो। फाइनली वो 20 साल बाद की कहले पता हो कि नियम का तो गोटे इंडिया के लोग के थोप नहीं, लेकिन राड़ माटी के लोग गिला के नहीं थोप, क्योंकि अखने के नियम 1000 साल से भिन्न हो। এটা हमें नहीं कहियो, अंग्रेज के बात कर रहे हो जे अंग्रेज आज के हमने के इस सिस्टम के लिए अंग्रेज के then लगो, चाहे थाना प्रभारी के बात कर, डीसी के बात कर या वीडियो के बात कर, इगलो अंग्रेज के जनरेट कर सिस्टम लगो। तो जब इस सिस्टम के माने है तो अंग्रेज के माने है तो, और ये अंग्रेज के प्रमाणित लगाए कि ई सब माने छोटा नागपुर के पठार में एगो विशिष्ट सभ्यता रहो और इस सभ्यता के मतलब हो मांदर के थाप में जीना, खेती करके खाना, जंगल में रहना, नदी नाला पर्वत पहाड़ में जीवन व्यतीत करना, एखनिक पहचान भेनु हो। लेकिन आज की भेलो हमनिक पहचान के नष्ट कर देलो। यह खातिर नष्ट कर लो कि हमनी के अखनी गुलाम करे के मकसद हलो, गुलाम बनाना ही मकसद हलो। आज मोटा मोटी हमनी गुलामी के कगार में आए क्योंकि हमने निजे जिनिस के छाड़ी के बाहर एक संस्कृति के घाट ढुकाई देना है, तो कहीं ना कहीं हमनी गुलामी के कगार में आए। और हटा अखनी के मकसद हले कि अखनी के इतिहास के धुंधला कर अंग्रेज में की कर लले कि ओकर इतिहास के धुंधला कर दे, ओकर जे शौर्य गाथा हो, ओकर जे वीरता के कहानी हो, इगला के खत्म कर दी, वो ऑटोमेटिकली धीरे धीरे गुलाम बन जेतो। तो इगला छेड़छाड़ इतिहास में हमेशा भेला। ई राड़ सभ्यता कोई डायलॉग नहीं लगाए, এটা वास्तव में हले। अबरी तो तोर ऑस्ट्रेलिया के कुछ रिसर्चर आयल हलो रिसर्च करे सिंहभूम, जब पहाड़ में जाके रिसर्च कर लड़की कहलो कि दुनिया का पहला इंसान यानी आदि मानव अफ्रीका से नहीं झारखंड के पहाड़ से निकला था। এটা हमें नहीं कहियो, ऑस्ट्रेलिया के वैज्ञानिक सब में कह के गेलो, बड़का बड़का दैनिक भास्कर में पेपर छपाए ललो, अभी भी है तो पढ़ लियो पेपर टा, कि पहला इंसान का जो उत्पत्ति हुआ था यहाँ से हुआ था। तो सही खातिर जान ले हमनी राड़ सभ्यता, राड़ माटी के राड़ लोग लगा, राड़ माने गाड़ी नहीं, राड़ गाड़ी नहीं लगे, गायर नहीं लगे, राड़ राड़ माने गाड़ी नहीं लगे। तो की लगे से बुझाए तो एक दिन खेत गेली, खेते दूगो दादा हार जोता हले, एगो के खाना पहले आई गले, वो बगलक डा कहले रे खाना खेबे की, कहले नहीं दादा अभी 4 चास दिए, कहे चास दिए दे ओकर बादे खाबे। तखन उ की कहले बताओ, कहले ई नाय मानतो रे, बर्दो राड़ लगो सर्व मर्दो राड़ लगो। तो राड़ माने खटे वाला, राड़ माने मेहनत करे वाला, राड़ माने जिद्दी, राड़ माने ढिटगार, राड़ माने नीरन और जेठ महीना के रोदे पसीना चुआए के हार जोते वाला रोपे वाला राड़ लगो। तो सही खातिर अब अपन पहचान दुनिया नहीं खोज के दे तो तोरा अपन पहचान निजे खोज के भरा है। तो जो अपन घर के द्वार के लिए लिख दे हम राड़ सभ्यता, राड़ माटी के राड़ लागियो, जकरा कुछ कहना हो कहले। दुनिया के बहकावे में मत चल, अपन संस्कृति अपन परंपरा के खुदे चीन और अपन लड़ाई खुद लड़, क्योंकि बाहर के लोग के एंट्री है खतरे बेला तोरा नष्ट करना। काहे नष्ट करना ना, सब जमीन जाएगा तोर लगो, अरे ओकर नौकरिया ओकर लगे, डीसी ओकर लगे, खेतवा ककर लगे, हमार लगे। तो डीसी का की डीसी ऑफिसे में दिन भर रहते की, वीडियो वीडियो ऑफिस में दिन भर रहते की घोरे बोले जगह चाहिए ना, तो जगह तो हमार लगे कहाँ जेबे रे, तो सही खातिर जगह तो लिया के प्लानिंग लगो, जगह टा लिया के प्लानिंग लगो। सही खातिर बोका बनायल गेलो, सही खातिर हमने के उर्गुझाई देलो, सही खातिर हमने के हटाई देलो अपन दिया ध्यान इने से कि तोय ऐसन लागे ऐसन लागे, हमें कैसनो नहीं लगे, हमें सीधा सीधी एक लाइन हमें राड़ लगियो, हमार पहचान भेनुआ हो। और साथ ही एटे कहबो हमने की संस्कृति भी विशिष्ट आओ, संस्कृति के बचाए के रखिया तबे कल्याण हो। अबे दो चार को तनी उदाहरण दिया कितना सुंदर हमने की संस्कृति है। दादी सुन में अति बाराते घरी हठवा मिठाई आवो हो, कन्यायक मायक मौसी काके के लोग आवो हो, एगो चुकावो जकर में माछ रहो, इटा लगे एखनी के देखे वक्त एखनी के पूछ लेना आवो हो। तो कैसे तकलीफ छोटा किधर सब इटी लगे कन्यायक मायक मौसी काकी जेठी फुफू अखनी देखथिन एकटिन डणाई के। दादी आवो कि नहीं? माछ रहो, मूसा के माटी रहो और छागर के फेरंडिया रहो, माने साफ भाषा में छागर के हगला रहो। यदि अभी कोई नूतन गिदर के नूतन बेटा छवा के जैसे दादा तोर बियाह गेलो की, तो यदि नूतन भाई के कहबी कि तोर बाराते के संगे संगे हमें मूसा के माटी लेके जाइयो तो की कहतो लड़का? ए बाप इगला मजाक मत कर, हमार दोस्त हजारीबाग से रांची से आयल है, करिया करिया कोट पहन गया है, परफ्यूम लगाए गया है, दाढ़ी सेव कराए गया है, मूसा के माटी के संग बराते जेबो ना जेबो? यदि बहनुआ के कभी ना बहन के ए नोनी तोर बाराते के संगे संगे छागरी के हगला लेके आयल हो तोर ससुर घर के, कहते ए मां इगला की मजाक कर रहा है, इतना सुंदर मेहंदी लगवल है, हमार जितना सहेली आयल है सो फेस पैक लगाए के फेसवाश करके ब्यूटी पार्लर से आयल है, अब छगरी फेरंडी हमर बराती है ते मैया नहीं करबो। लेकिन कितना सुंदर मतलब है सेटा सुना, लड़की बाटे से लड़का के देखेला तो सब जाए, मामा जाए, मौसा जाए, काका जाए, जठा जाए, फूफा जाए, सब जाए ना, माए मौसी जाए की काकी जेठी जाए की, तो भाई ओखनी का अधिकार है कि नहीं है? है ना। तखन समाजक लोके कहलै बूढ़ा पुरखा गिलाए कि देखा तोहनी तो मेहरारू लगे, तोहनी के तो हमार बोरे घर नहीं लगबो देखा सुना करे, लेकिन तोरा बोरे अंगना कर तीनटा जिनिस देबो, बोरे घरे तीनटा सामान आनी के तोरा देबो, तो देखल बात यदि मानमे तो बेटी टी the है और नहीं मानमे तो बेटी टी नहीं दी है। तो यह तीनटा जिनिस दिलै चुकाई भोरी के, एकर माने की लगे सेटा देखबा, जखन कन्यायक माया माछ की बहरा है और देखा है तखन वो डिस्कस कर है सबसे कि हाँ गे गांव टाइम माछ पावालै, जबकि बियाह कखन भरखर निरन महीना है, रोद खूबे गर्मी, कि गांव टाइम माछ पावालै, नदी सूखी गलाय, नाला सूखी गलाय, डोभा सूखी गलाय, गढ़ा सूखी गलाय, कुआं सूखी गलाय, ताव माछ पावालै, एकर माने कहीं ना कहीं गांव टाइम पानी के स्रोत है, बेटिया प्यासे नहीं मरते जाए नहीं। एक परीक्षा पास हो गए कि बेटिया प्यासे नहीं मरते। अब दूसरा की भेलै छागरी के भेरंडिया, जखन छागरी के भेरंडिया देखलै तखन फेर की कहै कि छागरी के भेरंडिया है माने ओकर घरे छागर भेव है, यदि छागर है माने छागर ठीक खैतै कि पात पाला, जब पात पाला है माने झोरी झांटी चूल्हा तरे आंटतै, चूल्हा तरे भरातै, जाय धी बेटिया चूल्हा तरे आंटतै, दूसरा परीक्षा भी पास भए गेलै। लास्टे देखलै मूसा के मटिया, मूसा के माटी, एकर माने की न जहां धान एक चार एक बेटा तही मूसा के माटी। सिंपल कि जाय धी पानी कमी न खै, चूल्हा तरे आंटतै, पानी है चार है धान है, कैसनो रांधी के नोनी खैतै सुखे रहतै, जाय दी विदाई दे दी। माने एगो छोटा सा छोटा जिनिस का इतना सुंदर हमने मतलब है कि नहीं? सुंदर है ना? छागर के हगला के हमारा इतना सुंदर मतलब है, से लोग हमने लगी यार पता नहीं कहाँ से कहाँ की करे लगल। एटे नहीं जखन बर बाबू कनिया टी के अपन घर आना है ना, घर पूरा गायर दे दुआर लगल बाद गायर सुना है ना, कनिया खूब गायर सुना है, हमू एक बार अपन गायर सुने ले भोजी गायर दिले खचड़ी नमटेस ने की कहल है। तो गायर देल बाद जखन बर बाबू ओकरा अपन घरे आंगना ढुका है हाथ ता धरी के, नियम लगे हाथ धरी के चाहे जैसने अपन गाठी बांधी के। तखन जखन वो पहली बार ओकर आंगना लाप राख है तो दुआर तरे ओकरा एगो लोहा के मठिया दे है। ए दादी तोहनी के देल हलो कि नहीं इतना बताओ, दे हाँ कि नहीं? देल हलो ना, लोहा के मठिया देल हलो ना? बस एटे पूछो। आटे हमें एक तनी कब हमें छोटे किधर लगे थे, हमें एक ही तनी बुझाए दे। हाँ ठीक है दादी, तो खाली हाँ हाँ कही है, सही कहले। अब सुन, जबकि ओकर से पहले की दिया ले सोना, कपार है सोना चमक है, घेचाए सोना चमक है, हाथे सोना चमक है, चांदी गोड़ो में गोड़े चांदी नहीं, सोना चांदी इतना लादलो बाद ई करिया घिसट नियम देखा है भाई। ईटा के नियम है, सोना के नियम नखो, चंदिया के नियम नखो, लेकिन लोहवा के नियम हो। की नियम हो न? लोहा मने सबसे भारी सामान, लोहा सबसे भारी ना। तुल तराजू कथे लोहा के, बटखरा लोहा के, वजन करे वाला लोहा के, तो लोहा मने सबसे भारी सामान। तो जखन भोर बाबू कन्या के हाथ धरी के मठिया पिन्हाई के घार ढुका है, तखन ओकरा एके लाइन कहा कि सुन तोर पहला कदम हमार आंगना में पड़लो। दादा सब ऐसने भाव है ना, तोहनी कन्हैया के पहली नहीं ना आंगना लेना है, कह जे नाजुक लोग इधर के कहना मुश्किल हो। तो जखन वो अंगना ढुकुआ है, कहे सुन आज के बाद तोर पहला कदम हमार अंगना में पड़ो हो, तोरा हमें लोहा दे हो। एकर माने ईटा ना है कि तो यहाँ के हमार घरे टीवी सिनेमा देखी बोली है, लिपस्टिक पाउडर करी बोली है, तोरा हमें लोहाटी दे हो। लोहा माने सबसे भारी सामान, तोरा भार दे हो माने अपन घर एक भार त दिए लेना लयो, तोरा अपन घर एक भार टा। देखी दादी के ला खोजी मिलतो कनो इला चाबी ताबी भार टा दे लाइक नहीं। देखी आओ ना कहाँ चाबी टी रखा ना खोसी के, तो ईटा लगे एगो सुंदर सा एगो छोटा सा, बहुत सारा मतलब लाए, लेकिन हम एगो गिदर मानुस जहाँ तक बुझे पारले बुझाए दिलियो। एगो छोटा सा मठिया के हमने कितना सुंदर मतलब है कि तोरा भार दिलियो यानी घर एक भार टा दिलियो। तो सही खातिर अटे संदेश है, अपन संस्कृति भूलिया ना, अपन परंपरा ना भूलिया, अपन भाषा ना भूलिया। भाषा क्षेत्र अनुसार, भाषा जाति अनुसार, हमरा भोजपुरी से कोई दिक्कत न खाए। भोजपुरी भोजपुर के भाषा लगाए हुआ जोड़हाथ करबे ओकरा, मगही मगध के भाषा लगाए हुआ सम्मान कर लियो ओकरा। ई क्षेत्र लगे दामोदर कोराए, ये संथाल के संथाली, मुंडा के यदि मुंडारी, कुड़मी के कुड़माली। काहे की जम्मू कश्मीर में नारियल नहीं धरते और तमिलनाडु सेव नहीं लगते, माटी भिनु भिनु है, सैटा हमार राड़ माटी, वो भाषा गिला नहीं चलतो। हमें कोई झगड़ा नहीं करे जायो ना कोकरो मंदो खराब कहो, तोर भाषा तोरा मुबारक, हमर भाषा हमर संस्कृति हमके मुबारक। ठीक है, काफी समय भेलै, जात जात अंतिम हेटे कहबै एगो छोटा सा उदाहरण कि 32 के खतियान की लगई। पुरना लॉ कहा भाये भाये यदि जमीन के बंटवारा भेतै तो की बांटतै? रकबाटा बांटतै। 5 डिसमिल 5 डिसमिल अलग अलग, बड़का के 5 छोटका के 5, रकबा बंटाए। प्लॉट नंबर बंटाए की? प्लॉट नंबर बंटाए की गो? पुरना लोग के तनी कहबा प्लॉट नंबर बंटाए, यानी जनटा बापे के परदादा के दादा के प्लॉट सै प्लॉट नाती को रहा। तो सै नहीं यार, यदि बिहार 1932 है, यदि बिहार एक प्लॉट नंबर 1932, तो हमरो 1932 हमें हुए से बांटाए लाइए। रकबा बांटाए, ओकर ठिन 54% जमीन चल गए, हमार ठिन 46% रकबा बांटाए। ओटा में ऊंच नीच है पारी कि चल तो छोटे भाई लगे तो तनी कमे ले चाहे तो तनी बेसी ले, उटा अलग मैटर लगे। रकबा बटाए 5 डिसमिल के जगह 4 दी तो 6 राख मतलब ना हो। प्लॉट नंबर 9 बटाए काहे प्लॉट एके रहे, तो प्लॉट यदि हुआ 1932, हमको यहाँ 1932 होना चाहिए। हटाए ना, यदि बांस टिके हमें 2 फारा करबे सुखल बांस टिके, तो इधारिक फराटी और इधारिक फराटी की भिनु भिनु गुण रहता है, अलग गुण नहीं ना रहता है। যে ই ফারাটি जनगुंडा सही ई फाराटी सही गुंडा तो सही नहीं यदि बिहार है 32 तो हम वहां से ने फाड़ाई लाए हमर गुंडा भेनो का है हम वहां से ने फाड़ाई लाए। तो सही खातिर कहलिए अबरी हर सवाल के उत्तर हमने राखल है। राजपाल शब्द में राज्य के मुख्यमंत्री से बात करे मूड में हमने ना हो क्योंकि मुख्यमंत्री इंटर पास नहीं लगो। राज्य के मुख्यमंत्री से बात करे मूड में एकदम न किए क्योंकि मुख्यमंत्री वास्तव में मुख्यमंत्री लगथिन काहे लगथिन सेटा बुझाई दिलिए कि हमने छठा क्लास से पढ़ा लिए कि एगो संसद विधायक लाभ के पद पे नहीं हो सकता है, मुख्यमंत्री के नाम से माइंड चल रहा लो। तो ककर से बात कर भाई, मुख्य सचिव से बात कराओ ना भाई, झारखंड के सबसे नामी अधिकारी, सबसे बड़का अधिकारी डीसी लास्ट कहाँ तक जाए, मुख्य सचिव तक। आज जे तोर जिला के डीसी बनल हई लास्ट कहाँ तक जेते, चीफ सेक्रेटरी ऑफ स्टेट। आज जे तोर एसपी हई डीजीपी तक जातो, तो लास्ट मुख्य सचिव तक जेते। हम मुख्य सचिव से टेबल टॉक कर बेटा, अगर नियम कानून के बात कर। और नहीं यदि रांची के विधानसभा नियम नहीं बनल तो कसम है राड़ा माटी के, अगर रांची के विधानसभा में विधायक सबके औकात नहीं रहल नियम कानून बनाए के तो कसम है राड़ माटी के, अगला कानून झुमरा के पहाड़ में बनता है। अगला कानून झुमरा के पहाड़ में बनता है। काहे कहल गल है मरता क्या नहीं करता। चल हमार पानी हमार पसीना, सरवा हमार पानी हमार पसीना, और बिजली जलते से हसीना अब ना चलतो। हमार पानी हमार पसीना, बिजली जले तो हमें जलेबो। टेनू घाट के डैम से बिजली बनता है, कोणार्क डैम से बिजली बनता है, माइथन और पंचायत से बिजली बनता है, और हमें अंधारे रहे और कलकत्ता जगमगता है। अब तरिए काट देबो, अब ना चलतो। कोयला हमार से निकलतो ये अब नाकाबंदी बेतो। तो अठिन कतना तोप हो, गोली हो, बंदूक हो, बारूद हो तैयार रखियो, क्या किया अब लड़ाई अंतिम लगो। पानी माथा से ऊपर चढ़ गया हो। बहुत बहुत शोषण देख लियो, बहुत जुल्म देख लियो, बहुत अन्याय देख लियो। अगर अन्याय से ना लड़बे तो सरवा आने वाला किधर हमने के कायर का तो बुजदिल का तो कि हमार जे एकर से पहले के लालो सब कायर लागलो, बुजदिल लागलो। तो भाई हमने ना बुजदिल लागियो ना कायर लागियो। अब तो उत्तर देबो। एगो छोटा सा कहानी बताए के चला यो। गिरिडीह के एगो घटना लगाई, एगो गुजराती अरबपति अइले और एक दिन धमकाए के कहले एगो झारखंड के लोग के जमीनवा दे, रोड साइड हो बढ़िया दुकान लगेबे। कहले दादा हमारे यहाँ जमीन में है नहीं दिए पारबो। कहले नहीं देबे तो छीन के लेबो, वीडियो हमार, सीओ हमार, थाना प्रभारी हमार, सबके पैसा दे देबो लेकिन जमीनवा लेबो। गिदरवा हमने ठिन अइले, कहले दादा की करबै, की उपाय है। कहली अरे भाई लड़ ओकर से। को दादा कैसे लड़बै, भाई को हमर ठिन टाका है। हम कहली एक लाइन सरवा ठिन टाका है तो ठिन बापा के टांगा हो कि नहीं, लेके तोरिया लड़ाई जो लड़ाई जो। यकीन मान वो हटे कर लाई। फिलहाल तो मामला शांत है, फिलहाल मामला शांत है। वो टांगा लेके दुनिया डराए गए और एक के लाइन कहले कि जे जे आयल है आए जो, एगो लेबो फिर एगो दे देबो, आए जो एगो लेबो एगो दे देबो, लेकिन पहले लेबो। बहुत देल है तो जकर कलेज हवाओ और दे दे एगो ले जो, घगवा जमीनवा ले के की दिक्कत हो। तो से स्थिति तो से हाल ने बिल्कुल अब खून नहीं। अब हमने के संपूर्ण एक एक को गर्दन दिया है तो एक एक घर से एगो के तिलक करके बाहर करे तो कि जो बेटा लड़ी क्या हो। कारगिल में तो अटल बिहारी वाजपेयी में कहले हलै, जब कारगिल के युद्ध भेल हलै तखन अब तो जाके बिल क्लिंटन हलो अमेरिका के प्रेसिडेंट, वो जाके अटल बिहारी के फोन कर ले और कहले सुनिए ना अटल बिहारी जी। कहले क्या बात है ना, बात यह है ना कि आपका नवाज शरीफ धमकी दे रहा है कि परमाणु छोड़ देंगे भारत में। कलो कहे भाई ना आप लोग पीछे हट जाइए। कल भारत को पीछे हटने बोल रहा है, पाकिस्तान पीछे हटने हमको बोल रहा है। तो ठीक है उसको बोलिए नवाज को, आप दूसरा मेरा फोन काटिए और नवाज को फोन कीजिए और उसको इतना बोलिएगा कि अटल बिहारी पूरा इंडिया में से आधा इंडिया को मुर्दा मान चुका है। 1 अरब आबादी है उस समय तो आज से 20 साल पहले घटना लगा, 1 अरब आबादी है, अभी तो 30-40 करोड़ ज्यादा हो गए। कि हम 50 करोड़ इंडियन को मुर्दा मान चुके हैं, लेकिन कह दीजिए पाकिस्तान से वो कल का सूरज नहीं देख पाएगा। तो से स्थिति तोय कह दही कि हमें अपन एक एक घर से एक एक के मुर्दा मान चुकल हियो, एकर सर में कफन पिन्हाए दल हियो, लेकिन जितना लुटे ले अखनी आप ज्यादा दिन खैर नखो। यहाँ इधर समय के मांग लगो, आज खुद तोरा अपन एगो घर गिदर के लड़े खातिर तैयार करे तो नहीं तो बोकारो खत्म भई गेलो, मोटा मोटी बेरमो आधा खत्म भई गेलो, चंद्रपुरा खत्म भई गेलो, दुगदा खत्म भई गेलो, गोमिया में कुछ कुछ भई गेलो, सिटी गिला में पेट्रोल और कसमार तक आके खत्म कर तो इटा गारंटी एकदम तय रखिया। लेकिन शायद यदि आज फिर टाका का आगू टांगा लेके डणाए गेले बाँची जातो, अपन आप के तैयार कर ले। ठीक है, काफी समय ले लियो, तोनियो सुनला समझला बुझाए तो पार लिया ना, जे बात गिला क्या ले बुझे पार लगना नोनी साहब धोनी करम परंग माना बुझला ना, जवाक माए जीवेक माए बन में जन नियम गिला आज पाल में सही गिला तखनो। दादी साहब संस्कृति हमर महान है ना, है ना, बचाए के चलिए, बाकी जितना बाहर ढुकलो ओकरा निकाल के बाहर कर, क्योंकि हमर नाचक तरीका भिन्नु, हमर गायक तरीका भिन्नु, हमर खायक तरीका भिन्नु। एटे ना एगो डॉक्टर में कहल है कि झारखंड के बेटी छुआ में 95% बेटी छुआ खून के कमी हो। कहले कहे ना भाई अखनी पता नहीं की खाओ तो कैसे ठीक होता है ना, मड़ुआ के रोटी खियाओ ठीक हो जातो। तो अभी की कर लो बताओ, नूतन बहन गिलाए नहीं लड़का के नहीं कहलो तो लड़का के रिपोर्ट जांच पे अगर बात कहबै, एटा लड़की के रिपोर्ट हमर ठिन आयला से खातिर कहलियो। तो मड़ुआ के रोटी खाई कहले यार अभी की भेल बताओ ना, अभी जितना नूतन बहन गिलाओ ध्यान से देखिए अपने चिल्ली चौमिन गुपचुप खाए लगल, दू मुट्ठा भई गेलो, सबिन दू मुट्ठा भई गेलो। अब रागले की करबो, जनता सही देखे पहले सिकाई कहयो तो हिने तो मड़ुआ हबे करहो, बढ़िया अच्छा खासा भेव हो, बढ़िया से बना मड़ुआ के रोटी बना, एक नोनी के लगे खियाओ, देखी अगने दूध मुट्ठा भई गेला तो खावा अखनी के ठीक से। ठीक है, आओ ये अपन संस्कृति बचाए के रखिया, अपन करम धर्म बचाए के रखिया, और लास्ट में अपन खेती तो बचाए के रखिया। खेत तो सबसे मूल जिनिस लगो। एगो छोटा सा कहानी कही के जाइयो, सर्कस में बाघ देखल एक समय बाघ रहल है सर्कस में, अभी सर्कस बंद भई गेलै। कहले बाघ गिला के तो चाबुक मार है भाई, तो ठीक बात नहीं लगो हो, तो एगो जीव लगे काहे मारबी। तो सर्कस एक मालिक के बाघ डके छाड़ी दिले बने, 4 दिन बाद कहले रे देखी क्या ना बाघ गिला कैसन है, जाय के देखले तो देखले ना बाघ गिला के कुकुर गिला चौथी चौथी खाई रहल है। काहे ना बाघ के मने लगले शिकार करके खाना, और सरवा सर्कस में जाके जिंदा मांस मरल मांस खा ले। सैनियर हमनी खेते करक लोग लगा, जन दिन हारे के बूटा छाड़ी दे भाई, ई बहरिया गिला डोका फायर के आओ तोर खेत टाली ले चिरी के चौथी के खाए जातो, हारे के बूटा ना छड़िया। डीसी बना मतलब न है, एसपी बना, वीडियो बना, दरोगा बना, पुलिस बना मतलब ना है, हर एक बूटा ना छड़िया, हर एक बूटा जन दिन छड़वा नोची के चौथी के चिरी के खाए जातो। जैसे नो बाघ गिला के सर्कसक बाघ गिला के खाए गेले कुकुर गिले, काहे बाघ माने शिकार करना, बाघ माने गर्जना करना, दहाड़ना, जरा सुअर नियर जाके रहा ले खा ले नोची नोची। तो साइड हमने मूल जिनिस ई खेत टा लगो, ई टाण टा लगो, ई हरा भरा बाग बगीचा गिला हमने मूल जिनिस लगो, ई गिला के बचाए के रखिया। नौकरी 60 साल तक है, और से बेसु ना है, लेकिन जिंदगी अभी जब तक चांद शुरू जाए तब तक रहते, तब तक रहा का हो इगला बचाए के चलिए। ठीक है चला है क्यों घुंघरू है क्या जिसमें ठनकार ना हो, वो घुंघरू है क्या जिसमें झनकार न हो, वो धनुष ही क्या जिसमें ठनकार न हो, वो कर्जा ही क्या जिसे चुकाने में आभार न हो, और वो युद्ध क्या जहां चुनौती स्वीकार न हो। अब आप नियम बनाते हैं तो ठीक है, नहीं तो चुनौती स्वीकार करते हैं, झुमरा के पहाड़ में जरूर कुछ नियम बनाएंगे। ठीक है कि अब याचना नहीं रन होगा, कि अब याचना नहीं रन होगा, जीवन जय या मरण होगा, राज्य सरकार युद्ध अब ऐसा होगा पहले न कभी जैसा होगा। भाषा से भाषा टकराएगा फिर शेष कुछ न बच जाएगा, आने वाले 100 जन्मों का नुकसान नहीं भर सकते हो, इस युद्ध की भीषणता का तुम अनुमान नहीं कर सकते हो। जीवित जन अंग भंग होंगे, मरने की लाचारी होगी, सर्वनाश की राज्य सरकार तुम पर जिम्मेवारी होगी, तुम पर जिम्मेवारी होगी। कह रहे हो झारखंड के विधायकों, यदि रण ही न्याय की कसौटी है तो सुन लो, हर झारखंडी को स्वीकार चुनौती है। तुम जिसके दम पर दम भरते हो उन्हें लिए आना, जिनके दम पर उछलते हो उन्हें भी साथ चले आना। वे भी चख लेंगे स्वाद गदा का जो मन में ऐठे हैं। निर्मल बिरसा के तुनीर में बाण बरसों से व्याकुल बैठे हैं। सालों हो गए हैं उन बाणों को हमने घर में छुपा दिया है, समय आया है निकालने का। निकाल के रखबा नहीं तो कुछ नहीं बाँचतो। कोयला के खदान छिनाई गेलो, बालू के डिंग लुटाई गेलो, दामोदर नदी पानी दूषित भई गेलो। चंद बाहर लोग जे लुटे ला एलो बस। देख ले जे बाहर लोग यहाँ मजदूरी करे है काम करे है, ओकर से हमरा कोई झगड़ा न है। हमरो लोग मजदूरी करे है काम करे है, लेकिन जे डॉन बने आयल हो, जे सरवा माफिया बने आयल हो और बनले हो, ओकर खिलाफ तो बोले है तो ओकर खिलाफ तो लड़े है। तो ई रेजा कुली काम करे वाला से कोई शिकायत न है। जे जबरदस्ती कब्जा करके जमीन धरल है, जे कंपनी बसायल है, नियोजन हमर छीन के रखल है, लड़ाई ओकर से सबके उखाड़ के फेंकबै, धीरे धीरे फेंकबै, सबके निकलबै। बोला दादा। और साथ ही निवेदन करबै तनी पिया पी कम करिया, नहीं तो कैसे लड़बै, कैसे लड़बै? पता चल तो लड़े ले जीभा तो आधा रास्ता उल्टी गेल है, कहाँ खोजबो, कहाँ खोजबो? पिए ले कम करिया। विनोद बाबू हटे पढ़ो और लड़ो। हमरा लग पढ़े के पड़ला, अदे सुनील महतो दा पढ़लो तो सीएम के एगो आरटीआई कर के मने नीचू ले आनले। ई सुनीले महतो के ले कलम के दाम हलै। अदे जे दादा सब पढ़लो के वकील बनलो के पुलिस बनलो के जे भी बनलो, पढ़े के हमनी मोटा मोटी पढ़ला, लेकिन लड़क बारी अले तखन मुर्गा लड़ेला। अगला बंद करा सिस्टम, बंद करा। अभी लड़ाई बहुत लंबा लड़क है। सबके जोहार, जितना my मौसी काकी जेठी दादी नानी दीदी भौजी नूनी जितना आयला सबके जोहार। इन्हें जितना आयला दादा सब बड़ो सब काका जेठा मौसा सब सबके धन्यवाद। प्रशासन के टीम आए, पुलिस के जितना जवान आयला उखनी के धन्यवाद, सबके धन्यवाद, जोहार, सबके वंदन। और साथ ही हटे गए लड़ाई हमनी के अपन अधिकार खातिर लगाए। हमनी कोकरो न हटवे चाहिए न कोकरो मेटवे चाहिए, हमनी अपन राड़ सभ्यता के खोजी के बसवे चाहिए। ठीक है, तो जा अपन घर के दुआरी लिख दे, राड़ सभ्यता राड़ माटी के राड़ लोग हैं हम। हमनी के भाषा भेनु, हमर पहचान भेनु, हमर तौर तरीका भेनु, 12 माह से 13 परब हमर। Subscribe now and press the bell icon.